राजनांदगांव जिला के सीमा से लगे हुए महाराष्ट्र बॉर्डर म पैसेंजर ट्रेन ले टकरा के एक ठन बाघ होइस घायल। इलाज बर ओला नागपुर भेजे गे हावे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे महाराष्ट्र के नागपुर मंडल के अंतर्गत राजनांदगांव जिला के छत्तीसगढ़ सीमा से लगे गोबरवाही डोंगरी बुजुर्ग स्टेशन के बीच में तुमसर के पास एक पैसेंजर गाड़ी से टकरा के बाघ घायल हो गिस। घायल होए के बाद भी बाघ रेलवे पटरी में बैठे रहिस हे, जेकर सेती ओला वहां से हटाए में करीबन 7 घंटा तक रेल यातायात बाधित रहिस हे। बिहनिया करीब 5 बजे होए ये घटना के बाद वन विभाग के अधिकारी और कर्मचारी मन तत्काल मौका में पहुंच गिन। वहां रेलवे कर्मचारी मन की मदद से बाघ ला ट्रैंकुलाइज करके बाघ ला पटरी से हटाए गिस। एखर बाद ओला बेहोश करके नागपुर इलाज बर भेजे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।